हमारो बापू स्वर्गीय किशन कनीरामजी राठोड, येंदूर 4 दनेर पूर्वी देहांत हुयो। आज भगवानेरो नामेरो चिंतन आणि सवार भाईरो कुटुंब पाच भेन। ते साधू संत महात्मा, जो आवडी सर्वाला, तोची आवडी देवाला। सेवादास महाराज की जय। हा, भाई, भाई। मनक्या कुणसी तरी वातेर हट्ट पकडाच। शिकुनिया कमी झालो त्याला अंत घे, जे दिसे भूत। तंतोतंत आरामशीर झाले तर ग्रंथ आव। रामजी नायक छ। भीमा नायक छ। कोण छे? हे काही धोतीवाळा बापू भीमा नायकच छे। नाईक साहेब म्हणजे काय? सध्या घडी नाईक साहेब, 12 नंतर हो शेत गायब। ये देव छ। हो देवी छ, पब्लिक साधा छे, महाराज से अनुभवी छ। से अनुभवी छ। नानक्या मोठे खेकड मिटकी बुमला बदरी इंडा चवी। अरे गाम मालक। मालक, तू इंडा गिंडा कशाने घाल? 3:15 नंतर आहे की तू 17 वाजता सवार करायचं। ये देव छ। हो देवी छ, पब्लिक साधा छे, से अनुभवी छ। से अनुभवी छ। नानक्या मोठे भजन कीर्तन हरिपाठेर चवी छ। बरोबर। आणि महाराज साधा छे बी राष्ट्रीय कवी छ। कवी छ। येर नाम श्रावण, मार नाम रवी छ। येर नाम श्रावण। मार नाम रवी छ। पण हम तीन गोरमाटी, एकच हमार नावी छ। ये यारी। हा, देवी छ, देवीरच रूप छ नी। येच जगदंबा छ। हा, हा। होच मर्यामा छ। येच मर्यामा छ। छ नी, होच जगदंबा छ। येच जगदंबा छ। पण जगदंबा म्हणजे काय? ए जगेरो जे दम छ याडीवर भरोशे छ। ए जगेर दम। ओ याडीवर भरोशे, तारे मारे जीवेरो दम याडीवर भरोशे पण। निंदाळेर मुकर दम। ओ याडीवर भरोशे पण, मनक्या फाशी खान सकट दम। बेसक बोली नी। ओ बोलती नी, मला तळे वशेवाळी होच। येच। इचू काटान धशेवाळी होच। 3-3 घंटा भंडारे कर बेसेवाळी होच। बरोबर। तमार अतरा आकाश सोशेवाळी होच। वा। रातेर लढाई वेगी। परभाती बॅग भरन धाशेवाळी होच। हा, तेरी धाशेली बेटा। दीपक। बापेर। दीपक। याडी। भोकू कर। म्हणून पगेन कपाळ टेकू कर, तवा बाटी शेकू कर। सेवा करो माँ बाप की, चाहे पास हो या दूर। काही कमीच। फक्त हाय केलंच कमी, बाकी शे बराबर। चालू सत्यानाश। महाराज, एक 9 एकर जमीन छ। जमीन छ। पण हट्टीवाले मालम छेनी। हेटेर पूरो मंडळ भूमीन छ। दी बोर छ। हमार जीवन मोटो घोर छ। बरोबर। 25 बकरा। क्या फसाया बोले लगे महाराज हमको। म्हणून चरावा महाराज या डोकरा। महाराज काही त्याचे करवा नकरा, तमेन कशी याडी बापेर सेवा करो। सेवा करो। आणि बापेन कसं छेडी चरा चरा मरो। म्हणून हात पकाने हनु वलटे फरून तर म्हणून। अब मार बाप रे। कोण रे को? मार बाप। टेंपा मारता इकडं चोळी तो डोकरा एकेच जागेत। टेंपा मारो बकरानं, लागो डोकरानं। जन्म कोण दिली रवी? अरे याडी। तोने। माशी याडी। भजन गारो तू तो। तार याडीच पगे ती। पिसा कमारो तू। मै मार एक नंबर हिस्सा कमारो तू, तार याडीच पगे ती। ईमानदार। हमार नातो जो है सारी जगे ती तो तार याडीच पगे ती। खरो। हम खारेचा चारी हमारच भाग्य ती। तार याडीच पगे ती, हे ते डोकरी ना। तमार खिचा पर पानवेटर शिकरेचा। उई तार याडीच पगे ती। तमार घरे बाई जरी घर बेसन खारी। होई ती। तार याडीच पगे ती। वा। बावनी, मतलब नांदेड आपण गुरुद्वारा देखील लंगरे माटी खाते ते नी। तार याडीच पगे ती। मारी याडी। नागपूर दीक्षाभूमी देखे आपण, तार याडीच पगे ती। बरोबर। विजापूर गोल घुमट देखे, तार याडीच पगे ती। वा। तिरुपती उचापती देखे, तार याडीच पगे ती। हा। हॉटेल मग दुसऱ्यांदा आहे चालणार। तार याडीच पगे ती। मारच याडी पगे। आजी सवार भजनेला आपण आंध्राम जावाचा, तार याडीच पगे ती। बरोबर। एखादं चारी वेणी ऍक्सिडेंट मर्या तो तार याडीच पगे ती मार। निरंजन। पाचे ती छो, 56। हे डुआ डुआ स्टार छे नी, हे तो इंडिकेटर छे नी। पण रोज काही बोलरे मन आता आता आवच। आता आता आवच, महाराज, दर्शक अडचण नाही, चारी हिशोब आता येतलोच मोठा आवच। कने कने रिशी ध्यान गाडी निदान तटा आवच। वा। हा, हा। हे गाडी साईड ग्लास। सगळ्या touch. Side glass म्हणजे काय? हे साईडेड गिलास। आखी? काच्या आखी दोईचे नाही। भगवानेर स्वरूप दे। वा। आखी। आखी रे। हे गाडी side glass. Okay. हे गाडी इंडिकेटर। हे गाडी बंपर। काय? बंपर। हा, ससुर गेले, सासू टाकी, सासू। Bullet, bullet. Bullet म्हणजे? हाव कर बाई, बुलेट, हाकाल कर बुलेट कधी बी। काही गाडी छे? गाडी पैदल 12 ताणी जातो डोकरा। वो भियार गाडी कोण असे? कोणची? ऊच खंबा नेटन बेटो न। मुई गाडी ओके तू राजदूत। काई मनक्या देखन नाम छे। काई घरे सदस्य तू। कुणस गाडी? राजदूत। राजदूत म्हणजे काय? पण कनाई आवते दूत वरदान लागे नी भूत। गाडी कनाई कामेन जाव। हा, हा। दमदार गाडी तू। सावऱ्या गाडी कुणस? ये गाडी छेनी बापू। इसे लुना, लुना। कारभार लुना। काई छे? हा, लुना। अन मार गाडी? के? तारो? मार। Splendor plus. कुण? Splendor plus. Shri सापका माता ज्ञानस्वरूप बाबळरावजी महाराज, महंत पुरुषोत्तम बाल ब्रह्मचारी संत रामरावजी महाराज, महाराष्ट्र हितकारी हरिजन क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, गुरुवर फिरालालजी महाराज आणि आपण से तमाम हट्टी तांडेर से जाये साणे नायक कारभारी आसामी सरपंच उपसरपंच मंडळी, बेटी याडी बहिणा भाई आणि बहनो, आजेरो कार्यक्रम एक निमतेर कारण मायो ये राठोड कुटुंबेर माईती हमारो बापू स्वर्गीय किसन कनीरामजी राठोड एजर 4 दनेर पूर्वी देहांत वियो। आजेरो भगवानेरो नामेरो चिंतन आणि सवार वजूर नामेती अन्नदान विय। फार मोटो कुटुंब छे राठोड परिवार, पाच भाईरो कुटुंब, पाच बहीण। पाची पांडवे सरीक भाई। जेर माईती दुसरो क्रमांक किशन बापूरो। तो हमार माईती खडगो। जेर माई मोटो औलाद बापू कनीराम राठोड, सरदार कनीराम राठोड, रमेश कनीराम राठोड, शेरसिंग कनीरामजी राठोड, असो पाच भाईरो कुटुंब। आणि दुसरो क्रमांक रे बाद सुद्धा मोटो रेगो आणि दुसरे नंबरेर भगवान घडलो। याने केना के साधू संत महात्मा, जो आवडी सर्वाला, तोची आवडी देवाला। देवाला। सगळेना आवडतो, तांडेवाळेना, वस्तीवाळेना, परिवारेना, गणे गोतेना। भगवानेन का कोनी आवडो? आवडती वस्तू म्हणजे कनाई बी दिलंच। कारण कनीराम बापूर आता आवडलं, कारण भगवानेन बी आवड लागे, आपणे माहिती घालले तो। कनीराम बापूर सुंदर असं कुटुंब छ, ती बेटा आणि एक बेटी। जेर माईती मोठो अरविंद किशन राठोड, शिक्षक छ नागपुरेर माई, जिल्हा परिषद मराठी शाळेर माई। दुसरो अमोल छ, कॉन्ट्रॅक्टर छ। सुंदर असं कुटुंब छ आणि एक बेटी छ, हमार सौभाग्यवती पायल बाई सहेज चव्हाण, फुलंब्री तांडा, जमाई सुद्धा प्राध्यापक चंद्रपुरेन, सुशिक्षित घराणो, वेल आची लगातारी चलगो होऊन आपण आज वड्याला आदर्श देखरेखा घ्या। मृत्यू अटळ छुटेवाळो छेनी, मरेल मनक्या आयो ती मरेवाळो छ। पण मरणे मरणेर फरक छ। वाह, वाह। मरने को क्यों डरता बंदे? मरना तो एक खुशहाली है। मौत के साथ किसकी रिश्तेदारी है? आज मेरी तो कल तेरी भी बारी है। आज मेरी तो कल तेरी भी बारी है। पण गते गते ते जाऊ लागत भिया, किंमत लगातानी जाऊ लागत। वाह। आदर्श असो काम ये हट्टी तांडो आपणे भागेर माई, ये पंचक्रोशीर माई, भागवतेर जर कथारो प्रारंभ व्हायो तो ई हट्टी करती। वाह, वाह। जेरो सूत्र संचालक करेवाळो वाचक हरिभक्त पारायण रामगंजी महाराजेर भूमी और सोबत रेवाळो तोता सरीखो निरंजनी माऊलीरो बाप वडील छगनजी महाराज, असो एक आदर्श घरातली चलगे, हट्टी कत गाम छ बा, एक कधीतरी नाम लौकिक करतानी चलगे और भूमी पर भला सेवा करे संधी उपलब्ध करून दिनो हमारो दुर्गादास तुकाराम राठोड, मारे पण लोक पुजायो आणि आजेर सेवा करे मन संधी उपलब्ध करून दिनो, ओर बद्दल वरो बी आभार व्यक्त करू छू। बेटी बी याडी भेनेरो बाल गोपालेरो सेरो पाव दर्शन भजन कार्यक्रम सुरुवात करू छू। बरीसी आदर्श मंडळी आता इथे काय सर अभिनंदन सुखदेव महाराज, भीमराव महाराज, हमारो निरंजन महाराज गाल्लो, गुलाब महाराज छ वडगामे वाळो, दिलीप महाराज छ हमारो चिखलागिरी वाळो, हा? पंडित भिया छ हमारो फुलंब्री वाळो आणि ओर बराबर अजी काही जे महाराज मंडळी छ, वो आपलो विचार व्यक्त करवा छ, તમારું શિરો દર્શન मारे भजन कार्यक्रम सुरुवात। जगद्गुरु सेवादास महाराज की। जय। जेठालाल महाराज की जय। श्री रामराव जी महाराज की जय। देव वसंतराव जी नाईक की जय। करू विनंती तोला याडीन विनंती छ। वा, वा। याडीन प्रार्थना छ। अरदास छ। वा, वा। करू विनंती तोला लाली मैया। वा भाई वा। करू विनंती तोला लाली मैया। सेवा भायान पगे पगेर माई सोबत रेवाळ याडी मर्यामा। छत्रपती शिवाजी महाराजेर ढाल आणि तलवार ओर हातेर माई देव ओ भवानी। ओ भवानी। हा। आणि लोभिवंत महाराजेर वा, बंजारी याडी। बंजारी याडी करतानी यावर तू एकच छी। वा, वा, वा। करन तोन प्रार्थना, करन तोन विनंती छ। तूच करे सांभाळ सेरो। हा। आब तोप भरोसो ठाम। जरूर। कुणसे रूपेती बलावू तोन। वा। आलेख सारा नाम। आहा। मत बदले द। वा। मत बदले द मारो मनेरो रवाई। वा, वा, वा। मार मनेर रवैया न बदलावा, न विचलित वा। करन तोन प्रार्थना, तोन प्रार्थना भजनेर कार्यक्रम सुरुवात चालू। अबे त्याला हमारो भीमराव महाराज, मी आदरणीय महाराज निरंजन महाराज, जेवढे पण गातारी चढगे, सुंदर असे गीत, सुंदर असे विचार आपणे होते अगदी। गाम एक आदर्श वाटत भिया। शाबास। गाम एक आदर्श असो गाम वाटत ई हट्टी। छ, छ, आदर्श छच नी। अब हट्टी जर केना के तो काई वच हट्टी। वा। मनक्या कुणसी तरी वाते हट्ट पकड। हट्ट पकडच। पुरो थे जावच। आणि मग पुरो वच। हा, पुरो केवाच हट्टीवाली। 30 वर्ष लागा है तो मजना झुपडार गिपडार घर, हा, हा। ढाकडार पानेर खडेर। वा, वा। एक मांडवार माई मारो प्रोग्राम रा, पंक्तीरो कार्यक्रम रा। वा। असे मंडप गिंडप कोनी बेटे वो। हा, जी। वो तटार रे, तगन वो तो दाळा रे ते। हा, हा। वो भी कार्यक्रम करन गो, पण अब अतरा परिवर्तन वेगो। बकम। बकम। जास्तीत जास्त सेन पर्सेंटेज माळकरी लोक छ। हा, जी। सात्विक विचार। वा, वा। कारण तुकडोजी महाराज को हा, हा। पाण्यामध्ये बुडविते तिला नाव म्हणू नये। वा। पाण्यामध्ये बुडविते तिला नाव म्हणू नये। आदर्शाला दुराविते त्याला गाव म्हणू नये। म्हणू नये। शिकुनिया कमी झालो त्याला ज्ञान म्हणू नये। आई बाप विसरला त्याला पुत्र म्हणू नये। म्हणू नये। पाणीमा डुबती। नाव आपणे कामेर छेनी। नाव आपणे कामेर छेनी। गामेरो आदर्श। पगेन फुंदारो छ। पगेन फुंदारो छ। उतानो कामेर छेनी। उतानो कामेर छेनी। हा, हा। थोडा डॉक्टर, इंजिनियर ये, साहेब मोटो ये। कलेक्टर तरी ये। पण हा, हा। याडी बापेन पाटी कोनी घालतो तो साहेब कामेरो छे। छेनी। पण ये साहेब हा, हा। स्तुती पाची भाई पाची भेनेर हावनी। संभाळ करेवाळो छे, रसाळी दवाळी करेवाळो। आवड गोड गणपती शेती मिठो बोलेवाळो। बोलेवाळो। हा, हा। आणि दानशूर सुद्धा। हावनी। कोटी विय, भागवत विय, भंडारो विय। दान धर्मेम हात रो वोरो। हो, दान धर्मेम वोरो हात। वा, वा। कत छ देव? हावनी, आताच सरी। देव छ कत? कधी जाऊ लागेल नी। संत मुलगे तुझा आहे। तुजपाशी परी तू जागा चुकला. तुजपाशी परी तू जागा चुकला. चुकलासी। तम देवेती कत कमी तो हट्टेवा। हा, कमी छेच नी नी। हा? कमी छेच नी नी। से देवेरी मूर्ती छे। हा, हा। सेच देवेरी मूर्ती, देवे सरीक छ। संत के जे जे दिसे भूत। वा, वा। संत के जे जे दिसे भूत, और दारू पीन गोदडी मूत। अरे गाम मालकरी तो तू बोलची का हनु? मार शेजारी मार पारवा तो जन्म मला होती। जे जे दिसे भूत। ते ते दाखविते भगवंत, रोखणे लागो कोणी करता अंत। अंत। आता साधू आताच संत। वा। मला तो टाइम छ तंतोतंत, आरामशीर झाले तर ग्रंथ आव। बिलकुल। हावनी। देव आता देवे सरीक लोक छ। हा, हा, से देवेनेच भेटेच नी। जना पेलो महाराजच वाटो म्हणून। हावनी, सुखदेव महाराज बोलो। सुखदेव ध्यान बोलो। वा। कशाला जावं लागत कधी? कधी जावं लागत गरजच छेनी। वा। हा, हा। ये माई रामजी नायक छ। ये माई भीमा नायक छ। कोण छे? हे काही धोतीवाळा बापू भीमा नायकच छे नी। कोणसो धोतीवाळा? का शालचा जो कोण? वा। हावनी। ये मत रामजी नायक, ये मत भीमा नायक। हा, ये माई धापा, धापा। काय? धापा। हापा म्हणजे काय? जे घरे झोपाचं समजलं हापाचं। आणि आपसेम तारो? सगळं फुपाचं, ओरिजिनल फुपाचं, हे बी मारो आता। वा। भीमराव महाराज मार फुपाचं नी। ये मत रामचंद सात छ। हा, हा, सनी रामचंद सात। रामचंद सात म्हणजे काय? जेर बकाडे भात छ। हो, रामचंद सात छ बरा। ये मत नाईक साहेब छ। हा, एवढी उभे तो नारे। नाईक साहेब म्हणजे काय? सध्या घडी नाईक साहेब छ, 12 नंतर हो शेत गायब झाले, सांगू म्हणजे। जाईने गाम पकत निरंजन महाराज छाती ठोक ठोक करून। कोणी बसून मात्र ठोकून घ्यावा। हा। हा, हा। ये वेगळे देव। वा। ये बेटी जोगण मारसे याडी देवी रावता। से देवीच हो। ये देव छ। हो देवीच हो, नाम टांग करत भजन सांभळली तुझी। कटाळ गेली। हा, काही करा, वातावरण थंडी त्यांचे। ये देव छ। हो देवीच, पब्लिक साधाची, महाराज से अनुभवीच। से अनुभवीच। नानक्या मोठे खेकड मिटकी बुमला बदरी इंडा चवी। अरे गाम मालक। मालक तू इंडा गिंडा कशाने घाल? 3:15 नंतर आहे की तू शुक्रवारचं सवार करायचं। ये देव छ। हो देवीच, पब्लिक साधाची, से अनुभवीच। से अनुभवीच। नानक्या मोठे भजन कीर्तन हरिपाठेर चवीच। बरोबर। आणि मला सदाचे बी राष्ट्रीय कवीच। कवीच। एक नाम श्रावण, मार नाम रवीच। एक नाम श्रावण। मार नाम रवीच। पण हम तीन गोरमाटी, एकच हमार नावीच। अबे मार भाई छे नी। केनी नावी कधी? कोणी रामकृष्ण मांडवी भतीजा तू। कधी जावं लागेल ना? ये देव आणि ये याडी। हा, देवीच, देवीच रूप छे नी। येथ जगदंबा छ। हा, हा। होच मर्यामा छ। येथ मर्यामा छ। छेनी, होच जगदंबा छ। येथ जगदंबा छ। जगदंबा म्हणजे काय रे? ए जगेरो जे दम छ याडीर भरोशे छ। ए जगेर दम। ओ याडीर भरोशे, तारे मारे जीवेरो दम याडीर भरोशे पर। निंदाळेर मुकळ दम। ओ याडीर भरोशे पर, मनक्या फाशी खान सकट दम। बेसक बोली नी। ओ बोलती नी म्हणजे हनु हेदाव छ। येथ अंबा छ। ओ अंबा छ करन तमेन भरे भरा देशीर खंबा छ, दिगवार दनाव छ। येथ तळजा छ। ओ तळजा छ करन तमेन परेड भरभर नारेजान कळजा सराव द्या। आप काही दसराव छ। जमाई लोकून छोरी दशेर नंतर आव, जमाई खालून कच। आणि येथ चराचरेमा वशेवाळी। वा। बरोबर तुम्हाला। चराचरे वशेवाळी होच। येच। इचू काटान धशेवाळी होच। कत? इचू काटान। आणि कसे? लकडी तोडेन तू जायची का? ही बरोबर। धीरा धीरा घिस घिस होट लावतो मारे, साप देखे नी, इचू देखे नी। इचू काटान धशेवाळी। होच, एक पिली पिलान पोशेवाळी होच। येच। તમારો આટલા બોલો આકાશ શોષેવાળી होच। 3-3 घंटा अंगारे कर बेसेवाळी। होच। बरोबर। તમારો આટલા આકાશ શોષેવાળી होच। वा। रात्री लढाई वेगी, परवाती बॅग भरून धाशेवाळी होच। हा, तरी धाशेली बेटा। बोलन देखो तुमचं। कसंच। आताच। तुट जाय रे गले पास। काशी हिंडो, वा। द्वारका हिंडो, कतीज छेनी काई। काई? कशाला रिकामा फिरत? तुझं घरच नाही का तीर्थ? तुझं गावच नाही का तीर्थ? हा, हा, मग भरकावून भरकावून काय रे मरत? असंच शेत। हो नी। काशी हिंडो, हा। द्वारका हिंडो, कतीज छेनी काई। काई? खरे देव खरं तार घरे माई। हाव नी। अरे तू बालाजीन जाईस, हा, हा। शेगावेन जाईस, पंढरपूर जाईस, वा। अशी सुंदर मूर्ती देखेन मळीय। मळीय। पण बोलेवाळ छेनी होता ती। बोलती चालती मूर्ती कत छ? तार घरेम छ भिया, तार माथ रात दन, वा। विदेश कमाई, हा। पण, हा। छोरा मारो रेही जाय साहेबेर नाई। वा। कुणसे याडी बापेन वाटच मारो छोरा गोबर काढून सालविना? म्हणून करन। वाटच काय? केलीच वाटच। कुणसे याडी बापेन वाटच मारो छोरा रोडे पर काम करणू कर? वा। वाटच काय? वाटे नी। मारो छोरा साहेब वेणू। हा। मारो छोरा अधिकारी वेणू। वेणू। मारो छोरा छेडीम रेणू, सुखेम रेणू। वा, वा। हम प्रत्येक याडी बापेर आस। आस रच याडी बाप। बरोबर छ नी? हाव नी। कारण, हा। खोट छे रे वात साची। बाप छ विठ्ठल तारो, याडी रुक्मिणा। आहा। कोण छ? विठ्ठल सरीको बाप। माऊली। रुक्मिणा सरी। याडी। बाप भीमा नायक सरीको छ याडी। धर्मणी सरी। धर्मणी सरीको बाप। वा। परशुराम बापा सरीको छ। पुतळा सरी। याडी पुतळा नाई छ। छेनी। पण चारी धाम कच। आपणे घरे माहीत छेनी। याडी बापेर पगे। वा, वा। दी पग। बापेर। दी पग। याडी। भोकू कर। म्हणून पगेम कपाळ टेकू कर, तवा बाटी शेकू कर। आतच। खरंच ते। पती आणि पत्नी। हा। बेटा आणि बोडी। बोडी। नित्य ते सासू ससरे याडी बापेर। धोकीच्या। धोकीच्या। वा, वा। तमारी औलाद देखत, संतती देखत। देखत नाही। आणि एक दन हो सुरुवात कर। हो विचार करत। हा, हा। मार याडीन मार बाप रोज मार दादीन दादान धोकत। वा। मार दादीन दादार पगेम काई काई। हा। आणि वो देखन एक दन तमेन धोकत। धोकत। तमेन? धोकत। आणि तम न धोके तो। दारू पीन मुंगरी लेन ठोकत आणि तमार हुड्या बाटी बोकत हो। आतच। बाटी घालेन पुढे पुढे ठोकत। एका हाताने कर। दुसऱ्या हाताने भर। लपसी लोक। वा। कधी काही झाली। आतच। ये हाताची बाटी खो। हा। परभाती ये हाताने परतफेड करो। वा, वा। तू याडी बापेर सेवा करी दे एकदा। हा, हा, त्याच्यावर सेवा। वो औलाद करत है। करत है। पण हमारो हरू छे। छेनी। जिसे है माँ बाप, वाह। जिसे है माँ बाप। माँ बाप, वो सेवा करते रहे। हाँ, हाँ। और जो सेवा करते हैं, हाँ, उसे देवता की जरूरत उसे देवता की जरूरत। हाँ, हाँ। जेर घरेम याडी बाप समाधानी छेनी। वाह, वाह। आनंदी सुखेम छेनी। हाँ, देवेन जार गरज छेनी। कती जार गरज छेनी। छेनी, नी। सेवा करो माँ बाप की, चाहे पास हो या दूर। दूर। मुक्ति मिलेगी नाम से, नारी हो या नारी हो या नर। नर। मुक्ती केतीच? ये नामेतीच। संत मुन के नाम नामासी पुछे, नामास लागले पिछे। ते नाम कैसे? ते नाम कैसे? वाह, वाह। ई ताकत देवर बाई छे भिया। तो जाएगा। याडी बापेर सेवा मी ताकद। वाह, वाह। वाह। तार माथे पर धागडो। धागडो। उचेती आभाळ। आणि आभाळ कुणसो? हो, बापेर। बापेर छेनी। हावनी। तार माथे पर धागडो, उचेती आभाळ। हा, हा। ए भिया, वाह। तोन छेंडी देवाळो बी तो बाप छे। बाप छे। आणि मरे ताण हा, हा। जतन आणि समार कीधो तो बाप छे। छेनी। कळलो? सेवारो परिश्रम करन देखो, वोर फळ मात्र मीठो मळे। मळे नी। कसो मळे? मीठो। म याडी बापेना बी एकलो छु। म्हणजे हम 10-15 छा काई को। सारो खरो बात केवढं बी मनक्यानं काटा नाही लागत। एकलो हम 10-15, हम एक एक ने जुया। अरे सर जो कोण केलं? हावनी। म याडी बापेना एकलो छु। वा। पण आज बी हा, हा। याडीन बापेर सेवाती म कनाई छेटी गोच कोनी। गो कोनी। वा, वा। कळलो? हावनी। आणि ई पुण्याई म्हणूनच। हा, हा। ई जे प्रसाद। ई प्रसाद। सासी म्हणूनच। म्हणून कृपा प्रसाद। म्हणून कृपाती। हा, हा। मार घर कुणसीच वातेर कमी छेनी, सेवा भायार कृपाती, तमारा आशीर्वाद। वा, वा। काहीच कमी छेनी। चार आणारी कमी छे। हा, हट्टीवाळे सेल मला काहीच कमी छेनी। खरं वात सर। फक्त एकच वातेर कमी टाकाने। कमी काही छे। शे भरपूर छ, फक्त एक वातेर कमी म्हणून मला जोखम केरू म्हणजे कमी जोखम। काही कमी। काही कमीच। फक्त हाईटच कमीच, बाकी शे बरोबर। चालू सत्यानाश। मार हाईट काही तर गच्ची दाबली। भरपूर दिसायच्याकडे हेट उतर चुकून बोलू। काहीच कमी छे। हा, हा। पाणीर भिजवणी 9 एकर जमीन छ मार घर। एकलोच। हा, बरोबर। भिजवणी, इरिगेशन। महाराज घर 9 एकर जमीन छ। जमीन छ। पण हट्टीवाले मालम छेनी। हेटेर पूर्व मंडळ भूमीन छ। अब येणेर 7/12 मा भरू काय? काय करावा, साठापट्टी कालेच राहत आम्ही एवढी। दी बोर छ। हमार जीवन मोठो घोर छ। कशेर घोर? पाहिजे चलो लय चढा साल जाय बा। दी वावडी छ। हा, हा, सात आठ एक गावडी छ वाटत। लबाड बोंड कोनी, मार घरी एकच। दिबे झाडे बदी दी। शेजारी छ। मस्तच, मस्त। दी वावडी। हा, हा। एक गावडी। एक गावडी। तीन छेळी। हे रे। बरोबर। 25 बकरा। लबाड छ सारू। पण तीन छेळी 25 बकरा आता देरी मी लबाड बोलू, पण तू धंदो छ, करायचा ना सोमवार घाटेर दन। आणि पिली पिला लेला 1,500-1,500, 8-8, 10-10 हजार वेचत छो। पोसाचा हा। हा, हा, बकरी जेम ढोळा केले छो, चांदा लगान पेंटर बना। तू जो तो काय बद्दल आली करे। केले ते लो, क्या फसाया बोले लगे महाराज हमको। पण वेचे। हा, वेचे पण धंदो झोंदरो। तीन छेळी। 25 बकरा। म्हणून चरावळो महाराज या डोकरा। महाराज काही त्याच्यात गर्वा नखरा, तमेन कच याडी बापेर सेवा करो। सेवा करो। आणि बापेन कच छेळी चरा चरान मरो। म्हणून हात पकाने हनु वलटे फरून तर म्हणून भजन करो। तर मार सातबारा काढी नाही तू। भजन ना छेळी तू चरावं महाराज। हा? हा नी। आम्ही एवढी आज पुढचं नाही। डोकरा। डोकरा चराई। आता नाही। अब मारी याडी मरेन 3 साल वेगे, तम यूट्यूब देखे तो निरंजन महाराज आयो कोनी, पण मन मालम पडो था। मालम छे। गुलाम महाराज आयो तो। आयो तो। मारी याडी मरेन। हा, हा। 3 साल वेगे। हा, 3 साल वेगे। खरं बात छे। अब मार बाप रेगो। कोण रेगो? मार बाप। डॉक्टर काही विचार छे? तू उलटो का बोलची? कोई नोकरी पर गेलो, 3 साल वेगे, आपण बाप रे, बाप रे, डॉक्टर काही विचार? जे वात रेगी कोण केलो तू? म ऊच केलो, मग सेवा करेल तर असं नाही मेलेल बाप। मारो बाप रेगो। हा। आणि वो बापे बेटी जागे सेवा करू। खरं बात छे, बरोबर छे। लबाड बोलीन महाराज, सेवा जागे पण छे। जागे पण दात घसेल मंजन। वा। जागे पण मुंडो धोएल पाणी। जागे पण चहा। बरोबर छे। जागे नाश्ता। जागे पण नाश्ता। कोई 7:15 वाजता। कोनी टाइम आन 5 वाजता। 10 वाजता जेवण। 10 वाजता जेवण। 11 वाजता नवण। हा, पगू पडाचा तो हिशोब। पगू पडत तो हिशोब, बाकी सार पगू पडत। आजी दोपेर चहा। हा, हा, चल। आजी जेवण। हा, छत जागे पण। बिलकुल। मग हट्टी एकही विचार आहे कोनी, एकेच जागे सेवा तरी काही बा। कारण छोरा बरोबर। जागे पण चहा, मुंडो धोईन पाणी होतच। बाटी होतच। हा रे। नाश्ता होतच। ई मन मालम छे। मन काही मालम। एके जागे काच करन। कारण बंगाई नाकन छे। बंगाईच पण मन मालम छे का बंगाईच लोक। एके जागे काच। काच। टेपा मारता इकडं तोळी तो लोक एकेच जागे बेन मग मारे सरी वाटून काही भातो। आता खराब छे, टेम्पा मारो बकरानं लागो डोकरानं। ओरी ती भरेल पाहिजे काहीची नाही। होते रे? हा, हा। पण करे। हा, तयारी चालते। तयारी चालतो भिया। हा, हा। करतानी देख, हा। एक जर मेवा मळे शिवाय नाही। सेर पुराई या दाद पाणी। हा, हा। कोण पुराई? याडी। वा। सेर पुराई या नाद पाणी, याडी पोसे वाळ धरती। हा, हा। तावडो देखन छेनी भेद आव फरती। वा। आई तारे माथे जीवडारो, हा, हा। हाय तोडा करती। वा। जशी काही अवतार सागरेर भरती। जेर घरे याडी बाप, वा। वो घणो भाग्यवान। हा, हा। जेर घर बाप याडी छे, वो आवडा धनवान छ बिलकुल। भगवान सुद्धा तो। वा, वा। स्वामी तिन्ही जगाचा आई बापा विना आई बापा विना भिकारी। भिकारी छे। भगवान सुद्धा को म तमेन पोशिंदा करता करविता छूं। पुत्र धार छूं। पण मन याडी बाप छेनी तो एक नंबर भिकारी। भिकारी छूं। अन हमेरी याडी बाप छे। हा, हा। हमारा आवडा सुखी कोण छे? बाबानी। पण याडी बापे हा, हा, सेवा छेनी। कदर जाणेवाळा औलाद लागत छे। लागत छेनी। कळलो? हा, हा। मन जन्म कोण दिनी रवी? तार याडी। बारीक आवाजी दिखा। जन्म कोण दिनी? तार याडी दिनी बा। सरावडेन कोण दिनी? ओर याडी। तोने? मासी याडी। हनु बोलतो बोलत। मालम सरी मा जेर याडी जन्म दिनो, मासी याडी जन्म दियो आता। संगोपन कुण कीदी मारो? तारी याडी। हा। नानक्यार मोटो कुण कीदी? तरी महाराज नानक्यार मोटो कसं पडा? तारी याडी। हा। हा, हा। लखणो कुण शिकाय? तारी याडी शिकाय, बरोबर छे। भजन कुण शिकाय? भजन हम शिकाय, शिकाय कोनी, शिकाय। हम शिकाय। हम बोल रे, तू बोल रो छी। आज दुनियाम फररो छु। हा, हा, तारी याडी बोली। तू आंग का बोलची? पण तारी याडी जन्मला तर दुनिया फरेवाळा काही तारी याडी कृपा छे नी। बरोबर। हाव नी। भजन गारो छु तो। तारी याडी पगे ती। पिसा कमारो छु। म मार एक नंबर हिस्सा कमारो छु, तारी याडी पगे ती। ईमानदार। हमार नातो जो है सारी जगेती तो तारी याडी पगे ती। खरो। हम खारे छा चारी, हमारा भाग्य ती। तारी याडी पगे ती, हे ते डोकरी ना। तमार छिचा पर कॉन्वेंट शिकरे छा। उई तारी याडी पगे ती। तमार घरेर बाई जरी घर बेसन खारी। उई बी तारी याडी पगे ती। वाह। हाव नी। मतलब नांदेड गे आपण गुरुद्वारा देखील लंगरे माटी खाते ते नी। तारी याडी पगे ती। मारी याडी पगे। नागपूर दीक्षाभूमी देखे आपण, तारी याडी पगे ती। बरोबर। विजापूर गोल घुमट देखे, तारी याडी पगे ती। वाह। तिरुपती उचापती वेगी, तारी याडी पगे ती। अब तम लढाई करून मारी याडी बदनाम करे। ड्रायव्हर ठोकून देतो गाडी डिवायडर आहे, खरंच करून। केर पगे ती? तारी याडी पगे ती। वाह। हॉटेल मध्ये दुसऱ्यांदा आहेस चालणार। तारी याडी पगे ती। मारच याडी पगे। आजी सवार भजने आपण आंध्राम जावाचा, तारी याडी पगे ती। बरोबर। एखादं चारी वेळी ऍक्सिडेंट मर्या तो तारी याडी पगे ती मार। निरंजन महाराज 1000 रुपया कमी देस। हा, जना मालेगाव बदगिरी शिवटे थोडं गाव कुठून आलो, पडो कोण गेलो? पण आजे तार भजनेवाळ मरेच काही ऍक्सिडेंट। हे काही मरे कोनी। मरे बी नाही। मरे तो तारा निरंजन महाराज पगे ती मरे। अरे संत करन तो दुनिया उभी नाही सकला महाराज। हा बा। संत करन। हा नी। ई दुनिया छे। हा, हा। नी तो दरियारो लय कना भेजावालो पत्तो कोनी लागे। लागे नी। बरोबर छे? हा नी। लुटली है लुटारू, लुटली है मारे भक्ते पर। Hello, hello. हा, हॅलो, माणसं। हॅलो। मी तुम्हाला विनंती करू, आपण 30 वर्ष बाद अनिलजी महाराज आपल्या तांड्यात यायचं, आपल्या परीती आपण महाराजांना बहुमान द्यायचं असं अशी विनंती केली. लगेच कार्यक्रम महाराज बहुमान जाहीर केलं आणि खरोखरच जे तुमच्या जमाईचं आम्हाला शिवसिंग मामा जमाई नंतर सुद्धा काही विचार काही मार्गदर्शन केले चालायचं आणि अनिलजी महाराज बहुमान जाहीर करताना अजित बाबू भजन चालू करू अशी विनंती करू. ये राजू राठोड, ये बिहार समिती 21 रुपया, नितेश राठोड 21 रुपया, गणेश गिर 21 रुपया, सुनील चव्हाण अमरावती, पुलिस जमाईचं, ये सुनील भाऊ चव्हाण ये समिती 51 रुपया, गुणा राठोड 21 रुपया, राजेश अंबादास राठोड 21 रुपया, गोपाल चव्हाण, रेवळ राजना तांडा, ये समिती 21 रुपया, रमेश राठोड 21 रुपया. हमारे हरिभक्त पारायण प्रेम आणि जिव्हाळा देवो आदरणीय हरिभक्त पारायण सदस्य ये दुर्गादास महाराज समिती 51 रुपया, देवीदास अंबादास राठोड 21 रुपया, नंदूभाऊ चौधरी, ये चौधरी साहेब समिती 21 रुपया, इंदर बिहारे 21 रुपया, संतोष शंकर चव्हाण और समिती सुद्धा 21 रुपया. दिलगी भाई, वो बद्दल धन्यवाद. भजन को लुट लिए लुटारू धन मान तारो, लाख मोलेर सामान. कुणसो सामान? कोनी भिया। घरेमाई लोखंडेर पेटी कोनी। ढिगलार कपडा लेन गेली 200 रुपया मीटर। मोती, भूल पड़ जाए तो जिंदगी जाए मोती। हेलो। नजर हटी दुर्घटना घटी। तो दुर्घटना घटी। वाह, वाह। वाह। वो पति काई रे तुझा तारो लाग बोले सामान। वाह, वाह। ये पर ध्यान दे। अशी वस्तू माई नाको। नाको नी। खायेरी बघ वस्तू। हा, लाखेती छे। लाखेती। वाह। तम पालक खाओ हो जरा पालक। हा, हा, हा। नजर आची होती। नजर आची रे तो गाजर खायेती। जरा भूल मत तू। कोनी, कोनी, पालक। गाजर खायेती नजर आची रच। हा, हा। बीज खायेती ये भक्ती कधीतरी। हा। शुद्धीकरण मच। मचे नी। वो खारे कोनी। हा, हा। अनमोल अशी वस्तू खायचं। पण मन हात लगारे कोनी। हा, हा। एक खायेम तो फरक पडच। मोठो, मोठो फरक छे। खाय। हा नी। बीट खारो बीट। हा, हा। रोज खायचे बीट। नाही। लोही जास्त आवत होती। बीट। हा, बीट खाणू बीट श्रावण घ्या। बीटेची काय मत? बीटेची तार नाही, फिट होते ना डबल सीट। बीटेच फरक छे। हा, हा। तो आम्ही बतावता बता दुबळे जात्या। मग निरंजन भाऊ आडे छ महाराज, मग राठोड छे। राठोड बस। मग काही धोती पेरली तो हम जुळवा भाई दकावतो तू। सारखे, सारखे, सारखेच तू इथं। शरीर। हा, हा। वजनेनी मात्र दिसावा तो मग। तंदुरुस्त। तुम्हाला दुई जर साप लगाय, दोन लाख लगाय तो पण लाख भरी घासत। पण जीव बचाला। हा, हा, जीव बचाले, झाडे थोडंच नाही तर। कळतो। हा, होय। अब रनिंग मार 56 चालू। हा, हा। 56। वा, वा। पाचेती छो, 56 कत कळायचं? पाचेती छो जल्दी कळत जातं। खतरनाक चालू छे। हा, हा, 56। पण तमेन वाटत काही 56? वाटेनी, तू कुमारच वाटेची मला म्हणून। अबे समती सगळ्या सेन्सरी म्हणून। पण तूच केलं ती वाटत की गॅरंटी देऊन भेटे जाणार आमच्या हे तर। तरी गाडी। ओकेच। ये गाडी राबेतान आहे सर्व्हिसिंग किदो कोनी घ्या मग। हा, किदोच कोनी। फक्त। वॉटर सर्व्हिसिंग एक चालूच छे। तीन जण वेगळी हावळीची गाडी। भरलेलं तुम केल पाणी मग। खूप तो पाणी परावा देवाचं। तरी गाडी। ओके, टकाटकच गाडी चालवा। ये गाडी indicator. Okay. Indicator म्हणजे काय? हे डुवा डुवा स्टार्टचं नाही, तो इंडिकेटरचं नाही। पण रोज काही बोल रे मला आता आता आवचं। आता आता आवचं। महाराज दर्शक अडचण नाही, चालू हिशोब आता येतलोच मोठा आवचं। कने कने रिशी घ्यान गाडी निदान तटा आवचं। वा। हा, हा। ये गाडी साईड ग्लास। टकाटक। साईड ग्लास म्हणजे काय? हे साईडेड गिलास। आखी? काच्या आखी दोईचे नाही। भगवान स्वरूप दे। वा। आखी। आखी रे। ये गाडी side glass. Okay. ये गाडी इंडिकेटर। टकाटक। ये गाडी। बंपर। काय? बंपर। आणि बंपर म्हणजे? लागलो टक्कर, अरे परेरो। ही पिन कती मोरीम पडो कोनी, कती घसाय। घसाय कोनी, घसाय कोनी गेली, फसाय कोनी, फसाय कोनी, बापेन 10 वर्ष दसाय कोनी। गाडी ओके। तेच गाडी चालवा। डोकरा राठोडच तारकन भेटून। चव्हाण छो। वा। मार ससुरोच। हा, ससुर गेले, सासू टाकी सासू। मानवाना तू। काही गाडीचं डोकरा। ओकेच। कोणाच गाडी वाटत? जुन गाडीचं बुलेट। कोणाच? Bullet, bullet. Bullet म्हणजे? हाव कर बाई, बुलेट, हाताला कर बुलेट कधी तू। काही गाडीचं। गाडी पैदल परवा ताणी जातो डोकरा। पण वो भियार गाडी कोणाच? कोणचे? ऊच खंबा नेटन बटन। उई गाडी ओके तू, राजदूत। काय मनक्या देखन नाम ते? काही घरे सदस्य तू। कोणच गाडी? राजदूत। राजदूत म्हणजे काय? पण कनाई आपे दूत वरदान लागे भूत। गाडी कनाई कामेन जाव। हा, हा। दमदार गाडी तू। श्रावण गाडी कोणच? हे गाडी छेनी बापू। इस लुना, लुना। चार पाच लुना। काहीच? हा, लुना। आणि मार गाडी? के? तारो? मार। Splendor plus. कोण? Splendor plus. कोण गाडी plus? Splendor plus. हा, स्प्लेंडर प्लस म्हणजे काय? प्लस म्हणजे दोन नवीन वर प्लस। पण उचो मत गेला आता हात पुरा पग पुरे नाही। पग पुरा हात पुरे नाही, दोई पुरा दिन सुद्धा त्या नाही। कोणच गाडी? Splendor plus. Plus म्हणजे काय? प्लस म्हणजे मायनस। मायनस म्हणजे? अरे बापेन पिटेन फायनस। अबे गाडी नगदी लायची। गटेप चालू तार गाडी म्हणून मला आमचं। गाडी ओके रच। हा, हा। एम रखाडो। आम आपणे हाते आपणे हाते। मिठेती मिठो पडो, चरखेती आहा। मिठेती मिठो पडो रा। वा। फरकेती मुंडो पड।